लगल लंगर होके कहे कारण पिछला जन्म में रुआ सही में कुत्ता हो खब घूम घूम के देवता के देह पर मुतले हो खब ओकर परिणाम है कि लंगर बैल बैल तो अगर बाउर होला आदमी तो करे के सुधारे ला कि जन्म हमर बाउर हो गल तो सुधारे की अगला बेरी हम निमन हो की एहू जन्म में गाड़िए देते तो फिर अगला जन्म में सोच लिए कि का हो जितना बाउर बोलता नहीं ना ओकर जवाब देहल उचित नहीं खे जान तनी का खोजता अब दोनों सुखल का गोरवा ऊपर क के तब पहली टीवी ना बैसाखी के घूमे लगता अब बताई और नचनिया फोन मिलौले रहले राजा जी और गोर छू के गोर लागत नहीं कितना खुश भइल अरे गोर छू के गोर लागत हमरा तो गोरे नहीं खे गोर हइले नहीं खे हाथ तोड़ी जाए हो हम बड़ाई लेकिन चलो भाई और आदमी बात भैया कहबो करे अब हई कहता नंबर एगो मिलौले रहल हई लौंडा एगो नंबर मिलौले रहल कि 99,980 आ धोती उठावा हलचल कसी ऐसा तक कितना नंबर हमरा लगे बाटे लगा ना देती 97,700 दूरी में आप 5 मने नंबर हमरा लगे रहल कि ना लेकिन हम कहनी कि ना हॉलू के नंबर मिला के मिल जा अब तू लगल ह तेज बने कि कसी अब सार लगब तो का करब सगरे समाज में हितई मत जोड़ ए भाई तो बाबू एक टेम्पो चलावे तो स्कॉर्पियो में कहां से हो जाए ठोकर तो चू गई दिमाग खराब कर देता रहो तो लो ओ हरे राम भैया का मुंह देख के बस हम चुपा जाइले एगो हौ भइल बा कुछ हौ कहेला न त घूम के देखेला ना ई टीम करो कही जब कुछ कह दी त मंडली कर घूमी काहे घूमेला बुझल हल कह के घूमे लगी कोनो खिसियात नहीं के ना ठीक बा अभी लड़का बड़ा लोग के सीखे के उम्र बा अब भविष्य के तू ब्यास होखब आ तू इतना गंदा बात बोलता रहता अब बताई हाँ देखी ई पंकज भैया ई बात हमरा पूजो पाठ के तो कम से कम छोड़ दी अब लड़का ही वीडियो कॉल में ना कल सके अभियंता जी लौका तनी लंगड़ा के लिए प्रोग्राम रहल का तो भैया कहता कि हाँ गई रहनी हाँ तर माई बोलौले रही है कि एग्जाम करौले बनी आरती उरती हो जाते 2 घंटा पूर्णावती कह दे आई सारा देखन पंकज भैया कि पूर्णावती कह दे यहाँ के गाँव में एग्जाम होला न आई परंपरा यहाँ के बाबा स्टार्ट करनी धनेश्वर बाबा आ तब से गांव में केहू कटजाम होके त यहाँ के बबे के लोग ले जाओ पूर्णावती करे के चली ना बाबा पूर्णावती करे के चल वही गांव में टोल टैक्स बंद हद हो जाता ऐसे गनई तो लइका बारे से सजिंदा बारे से घर अलावे दिए सर मना कर दिए सर हां
सावरिया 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 हे सावरिया भोजपुरी जगत में इकलौता कलाकार हम ही रहनी हैं कि लोग पीछा में कहे कि अजीत हलचल के गीत संगीत निमन लगेला हमार केहू बाउर बोलल ना सुनले रहल लेकिन दिमाग रोगो लगे बा दिमाग यहाँ का लगौनी की भाई जब बदनाम हम बनी कमल बात मेरे तू काहे बदनाम ना हो सेटिंग करके कि कुंवर जी से ना गावल जाए हमन के खाली गावल जाए और फेरा में हम पड़ गए हम बड़ा लज्जित बनी कुंवर जी से हम सेटिंग करके कि कुंवर जी के साइड करो हम तू गावे के आ दुआरा ई बरिस में देखत नहीं कि अपने लेके हमरो के बनौले जाते नहीं उ तो हमार दिमाग कुछ काम करता कि हम अपन निमान का चीजवा नहीं छोड़त ना तो साफ रवे लेकिन लांगा हो गए रहते लेकिन मन करता पंकज भैया कि पहले उहे हो जाओ का पहले सोहरे हो जाओ आ तब ले दरी पंकज भैया के कदू लइका भइल बा त सुननी हालांकि तब द्वार पर के चीज ह अब सामूहिक काम में रुआ खींचत तनी कि चलो चैता होता तेई में ना गावल जाओ तो इहे नु हम फेरा बनी ना तो एक दिन द्वार पर के प्रोग्राम कम न होता है ना शुरुआत कर देता नहीं जाए शुरुआत करते हैं द्वार पर हो जाए तनी पंकज भैया के मेहरारू के नाम पूछ के आवा पत्नी तो भइले रेखा अब तक वहां के अच्छा चैत में चिटकुला कोनो ब्यास के कॉल सुनले रहनी है सब चैत में तो अपने दुनिया के चैता चैती गावे के बाद टाइम निकल जाई चिटकुला पहिल का ब्यास की जे चैतो में चिटकुला कह देता नहीं अरे ई बात कहे के चाहे कि जीत गइले मेहरारू लगे त कदू पुकुम पुकुम करत रहे देखो त बावरिन जवाब हम देब हैं अच्छा ठीक बा हमार पुकुम रउआ हो जा का करे गए रहने ये सब काम हई कहता कि लड़की से ना तारा माई से भई रहे लेकिन छोड़ के भाग गइली तार बाबू से बात में करो पहले तारा माई से भई रहे आओ